आज महूँ नी नहावँव खावँव, मोर बात नी मानय, मोला भारी गुस्सा लागत हे। बहू मन नी मानय त नी मानय बात, नाती मन नी मानय भाई। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। गाड़ी मोर पेट्रोल सोच। चल ना दादी, नहा खा ले, 12 बज गे। मैं नइ नहावँव खावँव। का होगे दादी, तें अइसनेच करथस? खाली आलू अउ सोयाबीन के बरी, इहीच ल रांध रांध के खवावत हव। मोर मनपसंद के रांधत हव? काली कोतरी मछली रांधे रहेन, वो कइसे करबो? कोतरी मछली मसलहा मिठाही हे, महीं नी खोजे सकतेंव, ओतका बड़ धनी बस्ती में। गरवा गाय ल कोनो रखत नहीं डोकरी, कहाँ के महीं मिलही, खोजे के पुरती ला खोजे हँव। खोजबे त महीं नी मिलही या, रेंगे रेंगे गौटिया पारा जान, अब के मन खोजे नी धरय। इहाँ कहाँ गौटिया मन हवे डोकरी, सब तो सिरा गे। जबान लड़ाता है। तो गाय गरवा के बात करथस, ओकर घर तो कुकुर भी नहीं, काकरो घर नहीं। चल दई, हम मसलहा खा लेबो, फेर कुकुर के महीं नी खान। ए दादी के अलकरहा जवाब रहिथे। का होगे तेन दई? तबे कहा था। चल भई गे हटा, रात के कुकरी साग बाचे तेन खाबे। तू समझा? हाँ। या तो इसने पहले नहीं बताते या, कुकरी साग बाचे हे कहिके। ले जा भई गे, दतवन ला लान, दतवन करके खाहूँ, आन दिन नहावत रहूँ। अब आए ना लाइन पे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। हाँ, जब ले तोर संग मया होगे वो, जिनगी मोरे नवा होगे वो। रंभा हो। रायपुर जिला के एक गांव में पितर बहात खाने गए बुढ़ऊ इतना खाया, इतना खाया कि घर ले जाने के लिए एम्बुलेंस बुलाना पड़ा। देखा आपने लापरवाही का नतीजा है। लो भैया। समिति वाला मन ह मूर्ति ला देख के आय ल किहिस हे बे, तैयार होय के नहीं होय तेला। अरे यार, गांव घर के बात हे, ओमे का हे? ले मैं शाम के चल दूं, ठीक। काने के बाली मा होठ के लाली। अच्छा, ले, ले, ठीक हे, ठीक। हाँ, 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 ले रखा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अउ नहाना खाना होगे वो मामी? अभीचे खाना खा के उठेंव भांचा। अच्छा, का साग खाएस वो? भई गे झन पूछ भांचा, ते कबीरहा आदमी हस, साग ला झन पूछ। ठीक हे मामी, झन बता, मैं समझ गेंव। बाकी अभी तो 12-1 बज जथे वो, अभी नहाए खाए नहीं रहेस वो। काला बताबे भांचा, घर के देखे एकाध घांव टेंशन आ जथे। का होगे तेमा टेंशन आ जथे वो? साग के महंगाई देखे, आलू अउ सोयाबीन के बरी ल जादा रांधथे भांचा, त कइसे टेंशन नइ आही? त काला रांधतिस किथस वो? काय काय साग ल खाए के शौक हे तोर? कुकरी मछरी तोर घर चुरते रहिथे भाई। चुरथे तल भांचा, एकाध दिन खट्टा म रांधतिस त तो कोतरी मछरी खट्टा म बने लागथे। अच्छा, ठीक, ठीक, बने कहाथस। एकाध दिन कोचई पत्तर रांधतिस खट्टा में, एको दिन ढिल्ला बरा रांधतिस तभो मजा आथे भांचा। का हे मामी, अब मही नी मिले ल धरत हो। कोनो किसान ह गाय गरवा रखना पसंद नी करत ना, असल बात में। सही पकड़े हैं। सरकारे चूतिया हे भांचा, तेकर सेती सब होवत हे। सरकार ह एमा काय करही वो? गाय गरवा ल कोनो नी रखत त। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? जे गाय गरवा राखे हे, तेकरे बर पहिली आवास आतिस भांचा, त कइसे नी राखतिस गरवा ला? बात तो सही पकड़े हस मामी तें। अइसे आदमी ला आवास देवत हे, जेकर पहिली मकान हे तेला, दू मंजिल हे, खेत खार हे तको तेला। ये सब जगह के उही हाल हे मामी, हमरेच गांव के बात नहीं हे, मैं सब जगह घूमे हंव। चल भांचा, ये पंच बने ते मन ह मंत्री के पावर बतावत हे। अइसने मन ला कोनो विधायक बना दिही, ते आगी खा के अंगरा हागही। अरे, मुझे चक्कर आने लग गया अब। सबो झन अइसना नइ होवय ओ मामी, तोरो अलकरहा जवाब रहिथे। कोनो नाराज हो जाही तइसने कस बात करथस तहूँ। अरे, कहना क्या चाहते हो? नाराज होही तभो हमर काय करही भांचा, खदर छानी वाली के। भगवान ह झन नाराज होवय, भगवान एक गिलास पानी देवत तहू ओकरे हरे। ये कहत हस ते बात सही हरे वो मामी, लेकिन आजकल लोगन ला इतना घमंड हो गे हे कि हम तो करोड़पति हरन। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। हमर सामने में भगवान घलो कुछु नहीं है, अइसे कहना हे लोगन के। ते करोड़पति के बात करथस भांचा, 200 रोजी कमावत हे, तेमा रोज दारू पियत हे। 500 कमावत ते मोर ले बढ़ के कोनो नइ हे कहत हे। अतेक घमंड छा हे, काला बता। अरे मैं क्या बताऊं मैं? भइगे मामी, काला बताबे, ये छत्तीसगढ़ के बात न, पूरा इंडिया के बात हे। इंडिया इही मार खा गे। इंडिया कोन हरे नइ जानंव भांचा, बाकी गणेश ठंडा म भारी मारी पीटा होगे। इतना सन्नाटा क्यों है भाई? ते मारी पीटा के बात करथस वो मामी, कई जगह मर्डरो हो गे। ये सब चीज हे नशच के मारे होवत भांचा, आदमी मन नइ समझय। 90% झगड़ा हे मामी, ये दारूच के नाम लेके होवत हे, नशच के नाम लेके होवत हे, चाहे वो घर के झगड़ा होय, चाहे बाहिर के झगड़ा होय। देखो, सच सच बताओ, यहाँ क्यों आए हो? कलयुग ह अभी आधा नइ होए, अउ बाद में कइसे करही भांचा? ये आधा कहिथस मामी, अभी कलयुग ह आधा का आधा नइ होए हे, हमरो दिल दहल जथे, जब आगे का होही तेन ल सोचथन ते। मैं त कथंव भांचा, भगवान अभीचे अवतार ले लेतिस। मैं तो डर गई। जतका पापी ततका सब ल भून देतिस। अब बोल, अब बोल। यहीं पे रुक जाओ। हाँ। पाप कहिबे त तहूँ करत हस, महूँ करत हंव मामी। अब मांस मछली खात हस, कोनो दारू पियत हे, सबे ते एके ताय। पाप करत होबो त हमू ल लेगही भांचा, बाकी 10 साल ले झन लेगतिस भई। 10 साल ले झन लेगतिस? काबर वो? अतका दिन ले देखेंव तइसे 10 साल अउ देख लेतेंव भांचा, कतका अत्याचार होतिस तेला। गजब बेइज्जती है। ले ठीक हे मामी, भगवान तोर मनोकामना पूर्ण करे। ले मैं निकलत हंव, ब्रेक के बाद मिलबो। अंकल जी, आपको मेरी कसम है, आंटी को मत बताना मैं कहाँ। हमर साइकिल में ब्रेक नइ हे भांचा, देख के चलाबे, कोनो लेगत होबे ते। क्या हुआ? ए, चुप बे। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। का कहंव बाई तोला का कहंव ओ, तोर दुख ला मिही ह सहंव ओ। का कहंव बइहा मैं का कहंव गा, कनिहा के पीरा ला कइसे सहंव गा। कइसे गा, बहुत दिन बाद दिखत हस, कहाँ आथस जाथस? अरे काला बताबे यार, आजकल मैं बहुत टेंशन में हंव भाई। का टेंशन हे का? वइसे भी तुंहर इहाँ भौजी ल भी नइ देखेंव, बहुत दिन हो गे। अरे तोर भौजीच के त अलकरहा टेंशन हे, मइके गे हे, वो आए के नामे नइ लेवत हे। हर चीज ल मुही ल करे ल पड़त हे, खाना पीना, रंधना गढ़ना। ए दा अभीच तो तीजा लइस होही गा, अउ खउखान चल दिस। अरे ओकर मोबाइल के कारण से खिबिड़ खाबड़ हो गेन गा, बिगड़ गे हे तेकर नाम लेके। अब वो आबे नइ करंव कहाथे, कई घांव होगे फोन करत। मोबाइल ला त हाले म नवा ले रहेस का गा, वो कइसे बिगड़ गे? वो बिगड़ गे त ओकर बर काबर झगड़ा होत हे? अरे मैं काला बतावंव यार, तोला बताहूं ते हांस डरबे। वो त अलकरहा किस्सा होहे, नींदे बर गे रिहिसे। तुंहर पारा के माई लोगिन भी गे रिहिस, धीवर पारा के। अब वो तुंहर पारा के गे रिहिस ते माई लोगिन ह कुकरी साग ले गे रिहिसे। अउ टिफिन में भरे रिहिसे, अउ झोला में भरे रिहिसे। उही झोला में ह मोबाइल ला रख दिस, नींदे ल धरिस तहन। ठीक तो करिस गा, का होगे तेमे? अरे पहिली पूरा बात ला सुन ले। जहाँ नींदे ल धरिस तहन वो कुकुर ह पहुंच गे वो जगह, कुकरी के लालच में। अउ झोला सुद्धा उठा के वो धर के भाग गे। मालूम है तेरे बाप को मत ओला सिखा, चल। देखिस तहन माई पिला ओकर पीछू में भागत हे प्रभु! हे प्रभु! अउ कुदावय, अउ भागय। सब परेशान हो गे। ये क्या हुआ? फिर का होइस? तेकर मैं पहुंच गेंव। मैं केहेंव, "तुमन काबर कुकुर के पीछू में भागत हे?" ओमन कहिथे, "कुकरी साग ला लेगत हे।" Oh no! केहेंव, "लेगत हे त लेगन दे, छोड़।" त हमर घरवाली कहिथे, "अरे, ओमा मोर मोबाइल तको हे।" मैं केहेंव, "फोन लगा तुरंत।" ओ चुतिया मन सबे झन रहिस ते मन अउ का कहिथे, "वाह, कुकुर कइसे फोन ला उचाही?" त फेर ते का केहेस गा? अरे, मैं खुद फोन लगाएंव। अब जब आवाज गिस नहीं, रिंगटोन ह, कांटा लगा, का हो गे रे कि साले ह कुकुर ह रब ले झझक के खड़ा हो। अच्छा, ठीक दिमाग लगास, ठीक। अरे मैं ठीक दिमाग लगा हंव, लेकिन वो साले अड़हा गे रिहिस ते मन तो कुकुर ला मारत हन कि पूरा मोबाइल ल कुचर दिस गा। अब उही झगड़ा हे, अब भाई कहाथे मोर बर नवा मोबाइल ले कहिके। अब बाद में लूहूं कहेंव तो मइके भाग गे जी, ऐसे ऐसे। ये क्या? काला बता दे। इसने तो अपन की धड़कन तेज कर दी भिड़ू। गजब कहानी हे गा। जा भाई, कइसनो करके बुला के ला भौजी ला, ओकर बिना मजा नइ आय। ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे मैं फोन कर करके हक खा गेंव भाई, आ जा वो, आ जा, आ जा वो, आ जा कहिके। अब तो मोर मन होवत हे कि ये दरी नरियर अउ अगरबत्ती धर के जांव, तइसे हो गे। ले ठीक हे, मैं निकलत हंव यार, सामाजिक वाला मन मोला मूर्ति देखे बर जाए बर कहे हे, छोटू पेंटर तीर गाँव में। कुछ खोना है, कुछ पाना। या, हमर पारा वाला ही हरे का रे? अंदर में। अच्छा, अंदर में हे। अरे दिही मूर्ति में सोचे रहेंव गा, बाकी का हे, हमर मन के बजट के कमी हो गे। एला अभनपुर वाला मन दे हे कहाथे आर्डर। जय दुर्गा मैया, अगले साल ही।